नमस्कार प्रणाम। हम आ गइल बानी गोपालगंज जिला में चंदन चंद्र घर। चले उनकरा भाई से कुछ बात कहल चाहतानी। ए सुंदर चंदन चंद्र तार भाई हवन? हाँ हमार भाई हमें। अच्छा जौन उ गाना रिलीज भइल बा पटिया नटिया पटना बा डेरवा ढोरी चटना बा उ ठीक बा? पब्लिक के अच्छा लागता तो हमरो अच्छा लागता थे। बहुत अच्छा बा गाना, सब लोग सुनल था, बहुत प्यार दुलार देता थे हमारा भाई के। बढ़िया बा गाना। अच्छा ई बताव तू अपना भौजाई के ढोरी चटले बार? चटले तो नहीं थी आज रात के, लेकिन चाटे अपना मेहरारू के। चटी दो कालू ढोरी चटी देवरा नतिया चाट चाट के तो उजर कोवा देले। एक बार चटा दी हो ना, हमरो बहुत मन करता चाटे के ढोरी। ठीक बा आज रात के तू चाट लियो, जाता नहीं हम नहाए शैम्पू से। ए सुनो एकरा मतलब आज रात के तू ढोरी चटबा का? हो चाटे तोरो मन करता का? ए हमरो मन करता ढोरी चाट के। तोरो तो मेरा रुआ हमार भौजिए लगी कह ना आई खाली। लंडे चटी ढोरी चटी वो हमारा मेहरारू के सारे। ए हट हट हट, हमरा लेट होता भैंस के गोते के बाद। जो हमारा मेहरारूआ लगे हाँ ढोरी चटे सारे सवाल पूछे जो। ठीक बा जाता नहीं। बेटा झरुआ ए भौजी चना चचा तार देवर हवे? देवर हटे। पटिया नटिया पटना बा देवरा ढोरी चटना बा कैसन बा? हाँ ठीक बा, सब देवर भौजाई में मोर मजाक होत रहेला। हमार देवरा चंदन चल चल उ तो हमार कभी ढोरी चटेला कभी होठ लाली चटेला। अभी ले 3 हफ्ते भइल चट के गोइलो तो गोइलो खगीता बा, देवरा ढोरी चटना बा। ए भौजी हमरो ढोरी चाटे के मन करता चटावा ना। ए हमरा सौतीन के लइका तू हमार ढोरी चटबो, तारा मुंह में छरने ना कोनो अनाज छीट दे कि मर जइबो। एक बार चटा दो ना। रे दो गला के ना सुधरबे। अरे आज के बाद कोनो भौजी लगे ना जाए ढोरी चाटे, बड़ी मार मार बड़ी सुने। आज के बाद रिपोर्टिंगो ना करे। कैमरा बंद करे मेरा चल बंद कर कैमरा। भाग सारे रिपोर्टर के झांट हो। सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ।